अरे बेटा चित्रगुप्त, तैं आज एतेक देरी कइसे कर देस भाई? तोर भैंसा इहाँ गोबरे गोबर रिहिस गा, धोत मांजत ले टाइम हो गिस हवय तेहा। त भैंसा ला बने सुघर जोइना म धोएच के भइगे, अइसने लड़ड़ बड़ड़ करके आगेच। रगड़ रगड़ के धोए हों तेहा। ये दे देख ना, मोर हाथ घला खिया गे तेहा। ले भइगे रे बेटा, ठीक हे, ठीक हे। अइसने बने धो मांज डरे कर। ले अब बलाव तो भाई आज के पापी मन ला। ले आ जा गा डोकरा बबा, बलावा आ गे तोर। कस रे बेटा, तोला अपन ले बड़े से बात करे के तमीज कोनो नइ सिखाए का रे, हैं? सियान सामरथ आदमी ला डोकरा कहत हच। हे गा डोकरा, हमन तोर ले कई हजार साल के बड़े अन जाने, हमन ला तो हजारों साल होवत हवय। अउ तैं ह कहाँ 80 साल के डोकरा अच भाई तो गे। त अब तहीं बता, तैं बड़े अच के हमन बड़े अन? नहीं गा, बड़े असन दिखत कोन हे जगह? दिखे म तैं झन जा, नहीं त कामा जाही तहीं बता। पाप अउ पुण्य म गा, इहाँ केवल जे पुण्य आत्मा रहिथे ओही बड़े होथे, अउ पापी मन के छोटे लगय ना बड़े। इहाँ केवल पाप अउ पुण्य के हिसाब से इज्जत मिलथे। या, त मैं ह त अपन जिंदगी म कोनो पापेच नइ करे हंव गा। नहीं त दे टूरा डॉक्टर जगह पूछ ले भाई। चल बता रे सही सही, है ना, मैं कोई पाप नइ करे हंव तेन ला। हव हव गा, ए सियनहा कोनो पाप नइ करे। अब भरोसा होइस गा तोला, है ना? एक जगह गवाही लेके आए हंव त। एह कोनो कोर्ट अदालत नो हय कि इहाँ गवाही चलही। इहाँ तो मोर लैपटॉप चलथे, लैपटॉप, जेमा पूरा पाप पुण्य के गणना रखे रहिथे। तहूँ ह यार चित्रगुप्त इंकर जगह जबरन गोठिया के टाइम पास करत हवच। निकाल तोर लैपटॉप ला, बता एमन काय काय पाप करे हे तेन ला, फेर बने असन सजा सुनाव एमन ला। लैपटॉप ह थोकन बिगड़ गे हे प्रभु, अब्बड़ हैंग मारत रहिस गा, त ओला बनवाए ला दे हवं, अउ दुकान वाला ह काली संझा कन दुहूं कहे हवय। तोरो लैपटॉप ह ना, जब देख तब बिगड़तेच रहिथे। अइसनहे तोर लैपटॉप ह बिगड़त रहिथे, कहाँ चलही यार काम बुता ह? महूं ह निपोर कब के तोला कहत हवं, नया लैपटॉप ले दे गा, लैपटॉप ले दे गा, अइसे कहिके। त अभी बजट नइ हे, इही जुन्नेच म चला 2-4 साल, अइसे कहिथच। अउ ए दे अइसनहे बिगड़ जाथे ना, त मोला तनियाथच इहाँ। अरे ले भाई, एती तेती के बात ला छोड़, अउ एमन ला जा अभी घूमे ला कहि दे, बाद म आही तोर लैपटॉप ह बन लिही त, तेकर बाद एमन ला सजा सुनाबो। जा गा बाबा, अभी घूम के आबे तैं ह, हमर लैपटॉप ह बिगड़ गे हे, बन लिही त तुमन ला बलाबो त आहा। त बाबू, मैं त इहाँ कोई ला जानव नहीं गा, काकर घर मैं घूमे फिरे जाहूं भाई जबरदस्ती, एक तो बुढ़वा आदमी। त जा अभी अपन घर धरती लोक ले किंदर के आबे, दू चार झन ला डरवाबे भूत असन बन के। हव हव, आदमी मन ला डरवाए म तो मोला बहुत मजा आथे। ले चल रे डॉक्टर, ले रे भाई चल, काय करहूं महूं ह कल्ला इहाँ, तुंहरे घर ले किंदर आहूं चा। अउ तुमन कहाँ जाथा गा? मैं अभी अपन लैपटॉप ला लाए जात हवं, तेकर बाद आगू के कहानी ला देखबो। तब तक के लिए तुमन वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करके रख देवा।